लगन में देखा एक जनी सनक के अपना ससुरारी पहुंचल बाड़े किशन भैया। एक सेठी भाई जब ससुरारी पहुंचल बाड़े तो उनकर विदाई ना होत बा, तो उनकर मेहरारू जो न की बतावत भी अपना सखी से अपना पति के बारे में कि देखा कौन घटना घटता और कैसे घटता। ये भैया सुनी जा, बताओ ये ब्यास बताओ। हरियाणे खाती सैया हमके नैहरा में अइला आहिए दादा ओही रे दिनवा खरवा स चढ़ी गइला, खरवा स चढ़ी गइला। पापा नाही कइल विदा सैया कहन अइला, पापा नाही कइले विदा सैया कहन अइला, पापा नाही कइले विदा सैया कहन अइला। दिखवले हमारे पंडित जी से पतरा आ कहल कि ठीक नइखे बारे हमारे जतरा। अरे तो जतरा बनवा लो सुन ले खबर जब खानाओ न खइले, खानाओ न खइले। पापा नाही कइले विदा सैया कहन अइले, पापा नाही कइले विदा सैया कहन अइले, पापा नाही कइले विदा सैया कहन अइले। हर जक्सन बलमुआ से करी बहुत प्यार हो, हर बाकी हम बानी अपना नैहर से लाचार हो। सहिल सहिल ए गुजरिया मनी सर